नमस्कार संगी बगारो, जय धर्मे, जय जोहार। छत्तीसगढ़िया संगवारी मला शुभ संध्या। और एकासे रअदर, जमर बने बने रअदर है। हेलो, मेनादर का हरो? एन्दरा कमअदर दई? हेलो। जय धर्मे जमारिन, एन्दरा कमअदर? कट्टुट्ठी लदअदर। और बने बने ने? तुसगो परब गुट्ठिया बने बने मंजका रई। झरा गा मुंजरा है, जे बोथा चुन रई है। मुर कोनादर है। तुसगो गुट्ठी बने बने मंजका रका। हेलो। एंगन एरादर होले कमेंट ननके। कुँड़ुख़ भैरो। और एन्दरा कमअदर? भट्ठी तरा गा मल्ला काना ने। तो नम्है कत्था नू शामिल मना केरा एंग्है संगे, जुमरआ एंग्है संगे। और संगेरो एन्दरा कमअदर तेंगा कमेंट नना ती। और एन कत्था कमओन इन्ना कुँड़ुख़ ती, नीम हूँ अख़दर का बलदर का एकासे। एन मनमोहन निम्है स्वागत नन्दन एंग्है चैनल नू, मोहन अकेला चैनल नू एरादर नीम एंगन। तो संगेरो मुरुक दव लग्गाली निम्है संगे बरआदन तो नम्है राजी नू गा इन्ना भई गुन एरादर बदल डबचकी रई गा। हेलो। बरचा हरो, लाइट हूँ एम्है तरा मल्ला दे। बुखारी। जमा तरा बदल डबचकी रई एम्है तरा गा, एकासे नना। चेपता का भीर मल्ला इन्ना इजो गा। हेलो। और गा जमर कोड़ेम कोड़ेम रअदर हेअन। अब तुसगो हूँ मुंजरा, अब दसई ही चलरआ ली बआ तैयारी। दसई ती नम्है राजी करम अंड़सो को डंडी उठी बने बने सिखिरका रअके बीचा गे तोका गे अख़दर का बलदर कटी कटी के रोज सिखाबओन हेके पाली। सिखरओर ने एंग्है संगे। एन हूँ कटी कटी अख़दन, एकदम गा बलदन, एकदम बलदन हूँ मल बओन। कटी कटी अख़दन। बरओ बेसे गा जना रआ ली जे हम इदगो का मला डोब डोब नगा नंजकी रई। तो जमर दव गा रअदर बने बने अम्फी उठिन मोख़के कुंदरू, झिंगा, भिंडी, भेटांग उठिन मोख़के मुरुक बाली। चेपता का हूँ गा एरादर एकासे बरआ ली। और गोड्डा ख़ेस्स उठिन होया मुंजकर का अरगा पाली गा जमर भरार करदर हेअन, अक्कुन मासी उठी हूँ खंजा पंजा ने ती एड़पा केरकाचकन जे चड्डर ने मस्तर गा। एन अज्जी गर हिसन केरकाचकन कुद्दा गे, एन हूँ बहरी रअदन हरो। ती गा रोज दिन एड़पा मल कादन, जोम रअदन। एम्है तरता इदिन राजी हिके एरादर चुनु कुन ऊखा मना बेद्दाली एम्है तरा गा। एन्दरा अम्फी मोख़दर के एम्है तरा। एन खुटगाँव नू रअदन हरो, खुटगाँव पद्दा नू दई। जंगल पूरा खाली जे हाथी उथी बरओ बा। खुटगाँव पद्दा ता हिकदन एन, छत्तीसगढ़ ता, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया अख़दर का बलदर। ठीक रई अन्ते हरो, एन हूँ कटिक कट्टू लदआ कादन दई। एन्दरन मोख़ोन महतेक मंडी चलरदन एन हूँ कटिक। बाय। सुई हुड़दन ले, सुई दई। सुई बिजी नन्दम एकासे बओय। डौल मल रओर होले तेंगके, इन्द्रिम इंसला होना चाहदर होले manmohanakela@gmail.com नू एंगन मेल ननके। एन जमा बीमारी ही कटिक कटिक तेंगोन बआ। अभी शुरू ननोन, अभी एंगन कटिक टूल्स मल रहचा ख़ने एन अभी रुकुरकाचकन अभी एन्नेम, एन्नेम अभी जमा सिखाबओन निमन। कुँड़ुख़र गा एकदम चेमचेम ना रअना चाहिए। कुँड़ुख़र हिकदर होले एकदम साफ सुथरा और एकदम चेमचेम ना मनी सुंग और हिरंडी सुंग नलबरका लेखा। तो ठीक रई दोस्ती बगारो, अक्कुन गा कादन, जय जोहार, नमस्कार, फिर मिलरओन। अक्कुन गा गड़ी उखिया केरा, दव माख़ा जमारिन, दव माख़ा।